जय जोहार संगवारी हो, लेवा एक ठन अउ जुन्ना किस्सा ल सुनो। किस्सा के नाव हे लेड़गा के बिहाव। तइहा के बात आय, एक गांव में एक टूरा रहय, नाव रहय लेड़गा। लेड़गा के दुनिया में कोनो नइ रहय। दाई ह बचपने में भगवान घर चल दे रहय, अउ ओकर बाबू तको ह 2-4 साल पहिली सिरा गे रहय। बिचारा लेड़गा ह अकेल्ला बनी भूथी करके, कइसनो करके जियत खात रहय। लेड़गा करा एक ठन झोपड़ी रहय, तेम आधा पैरा अउ खदर रहय, अउ आधा अइसने भंग भंग ले खुल्ला। एक ठन गाय रहय, आधा घर के भीतरी अउ आधा बाहिर बंधाय। एक ठन हौला, तेनो म जगह जगह टुड़ू होगे रहय, जेमा लाख ल भर के ओह पानी भरे के पुरतीन बना दे रहय। लेड़गा ह दिन भर दूसर घर में मंजूरी करय अउ रथिया घर आके भात साग रांधे, अलवा जलवा खा पी के लेड़गा बिचारा सुत जाय। अइसने करत करत ओकर दिन पहात रहय। लेड़गा जब सज्ञान होइस, सियान मन ओला कहिथे, "बेटा लेड़गा, तें बिहाव कर ले। अतेक पहाड़ असन जिंदगी ह अकेल्ला कइसे बीतही? संसार के सबो जीव ल अपन बर जोड़ी जांवर के जरूरत रहिथे। अब तहूँ संज्ञान होगे हस, त तहूँ अपन बर सुवारी खोज ले। कइसनो करके अपन बिहाव करके अपन जोड़ी लान। तुंहर दूनों के मेहनत मजदूरी ले जिनगी आराम से चलही।" लेड़गा ल सियान मन के सलाह बने लागिस। ओह लड़की खोजे बर जाय के सोचथे, फेर ओखर गरीबी के सेती कोनो ओकर संग नइ जावन किथे। सबो झन विचार करके सगा मन लेड़गा के चीज बस के बारे म पूछही, त हमन काय बताबो? अउ काहीं नइ बताबो, त हमर बड़ फजीहत होही। तेकर सेती ओकर संग जाय बर कोनो तैयार नइ होय। अकेल्ला जाय बर लेड़गा के हिम्मत घलो नइ पुरय। एक दिन लेड़गा ह अपन मालिक ल कहिथे, मालिक ह कहिथे, "बेटा लेड़गा, मैं तोर संग जाय तो नइ सकंव, फेर मेंह लड़की खोजे ल जाय बर तोला 1 महीना के छुट्टी अउ ओतका कन खर्चा खुराक रुपया पइसा जरूर दे दूहूं।" अतका ल सुन के लेड़गा के आंखू में आंसू डबडबा गे। ओह अपन मालिक के पांव में गिर गे। ओकर मालिक बड़ा दयालु चोला रहय। ओह लेड़गा ल उठा के अपन हिरदय में लगा लिस अउ कहिथे, "मैं ह तोर बर उज्जर कपड़ा लत्ता, घोड़ा गाड़ी सबके व्यवस्था कर दूहूं, तैं ह फिकर झन कर। तोर संग म कोनो नइ रेंगन कहिथे, तब तैं अकेल्ला रेंग। जेन अपन सहायता करथे, भगवान घला ओकर सहायता करथे। समझ गेस बेटा लेड़गा?" मालिक के दे बने उज्जर कपड़ा ल पहिर के अउ महीना भर के राशन पानी ल लेके लेड़गा बने सुग्घर असन घोड़ा गाड़ी में सवार होके अपन बर लड़की खोजे बर निकल गे। घोड़ा गाड़ी के मजा लेवत लेड़गा ह येती वोती घूमत एक ठन अनचिन्हार राज में पहुंच गे। उहां के राज कर्मचारी मन ओला कोनो दुश्मन राजा के भेदिया समझ के पकड़ लीन अउ राज दरबार में पेश कर दिन। लेड़गा के उज्जर कपड़ा लत्ता अउ घोड़ा गाड़ी देख के राजा पूछिस, तब लेड़गा ह जीव के डर के मारे अपन ला कोनो राज के राजकुमार बता दिस। राजा के घलो एक झन संज्ञान बेटी रहय। उहू ह अपन बेटी बर बने योग्य वर देखत रहय। ओह बेटी के बिहाव के आशा में लेड़गा ल पूछ परिस, "आप मन के घर कइसना हे?" त लेड़गा कहिथे, "अरे मोर घर तो अइसे हे राजा साहब, घर भीतरी सुतबे तब ले आकाश के चंदा चंदैनी मन दिखथे, बर्तन वर्तन कतेक हे?" राजा के बात पूरा होए के पहिली लेड़गा किहिस, "मोर घर तो नौलखा बर्तन हे राजा साहब।" अब राजा फेर पूछथे, "अउ गाय गरवा कतेकन हे, लक्ष्मी के काय हाल चाल हे?" लेड़गा कहिस, "ओला झन पूछव राजा साहब, मोर घर के गऊ लक्ष्मी तो आधा घर में बंधाथे अउ आधा बाहिर में।" राजा मन में लेड़गा ल सिरतोन के कोनो राज के राजकुमार समझथे अउ अपन बेटी के बात ल चलाथे। लेड़गा ह तुरते राजी हो जथे। बाते बात में राजा अपन बेटी ल लेड़गा बर हार गे अउ चट मंगनी अउ पट बिहाव कर दिस। कुछ दिन लेड़गा ह उहें अपन ससुरार में रहि गे। फेर राजा जब अपन बेटी के बिहाव के बाद ओकर ससुराज में पहुँचाए बर लेड़गा के गांव में पहुँचिस। तब लेड़गा के घर दुआर ला देख के मुड़ धर के बइठ गे। अउ लेड़गा ला अपन संग ओहा अपन राज में वापस ले आइस। अउ अपन राज में ओला घर जमाई बना के ओला जियत भर पालिस पोसिस। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे। संगवारी हो, उही दरी ले नियम हे, जब भी अपन नोनी अउ बाबू बर रिश्ता देखे ले जाथे, त घर दुआर देखे के चलन उही दरी ले शुरू होए हे। मोर ए किस्सा आप मन ला कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथंव एक ठन अउ जुन्ना किस्सा के संग म।